ज्वजलपा। नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडिया प्रालिया न्ह्यब्वया नेपाल भाषाया छगू नं छगू जक एफएम, नेवाः एफएम 106.6 या शैक्षिक दबू ज्याझ्वलय् छितः दुनुगलंनिसें लसकुस याये जिमि अर्जन जुजु। थ्व खः छि, जि, झी सकल नेवाः जातिया नुगः सः, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेवाः एफएम 106.6। छितः शैक्षिक दबू ज्याझ्वलय् लसकुस याये। आः छिगु न्ह्यःने न्ह्यब्वये त्यना शिक्षाया समसामयिक खँ। थ्व खँ जिमिसं अविदित जुजुया जीवन व्यवस्थापन सफू नं साभार यानागु जुल। सक्रिय जीवनशैली थौंया आवश्यकता। जीवन न्ह्याकेगु थीथी तरिका दइ। थःगु सोच शैली, दृष्टिकोण, सामाजिक वातावरण, मू व मान्यता, धार्मिक, सांस्कृतिक, राजनीतिक परिवेश व छुं हद तक कानूनी परिवेशं नं मनूतय्गु जीवनशैली लिच्वः लाकातंगु जुइ। छगू बारे जुनि छु दुःख यायेगु? अजिंगःया आहारा दैवं जुरे याइ। सिना यंकेगु छु दु? भाग्यमानी मनुखं द्वकय् दुरु प्वंकूसां वाइ मखु। च्वय् न्ह्यथनागु खँग्वः नं जाःगु समाज व समाजय् च्वनाच्वंपिं मनूतय्गु जीवनशैली छगू हे गबलें जुइ फइ मखु। स्पष्ट परिभाषित लक्ष्य व उद्देश्य नाप सुस्पष्ट योजना कथं थःथःगु समाज अले थःगु देय्या लागि सकारात्मक ह्यूपाःया लागि दीर्घकाल तक व्यस्त जुया म्वायेगु जीवन हे सक्रिय जीवन खः। थज्याःगु जीवनशैली जक मानव समाजया आर्थिक, सामाजिक व मनोवैज्ञानिक कथं लाभ काये फइ। अथे जूगुलिं जीवन व्यवस्थापनय् रुचि तइपिं प्रत्येक मनूतय्सं सफल जीवनया इच्छा दुपिन्सं न्ह्याबलें व्यस्त व सक्रिय जीवन न्ह्याकेगु कुतः यायेमाः, यानातुं च्वनेमाः। सक्रिय जीवनशैली दक्व उमेर, तह व तबकाया मनूतय्सं न्ह्याबलें छ्यलेमाः, थुकी दुइमत जुइ मखु। विद्यार्थी जीवनय् कडा मेहनत, कक्षा कोठाय् सक्रिय सहभागिता, मदिक्क गृहकार्य, सन्दर्भ सफूया अध्ययन, हरेक घटनापाखें शिक्षा कायेगु ज्यां विद्यार्थी जीवन सक्रिय याये फइ। थज्याःपिं ब्वनामिपिन्सं जाँचय् नम्बर अप्वः हये फइगु ला खः हे खत, व सिबय् अप्वः प्रबुद्धता, जीवनोपयोगी शिक्षा, बांलाःगु दक्षता हासिल जुइ। अझ सफल जीवनया जग स्यल्लाइ। व्यावसायिक जीवनय् थःगु लजगाः व व्यवसायया उद्देश्य प्राप्तिया लागि सामाजिक, नैतिक व कानूनी मान्यता व मर्यादाय् च्वनाः सक्रिय जुइ फत धाःसा व्यापार व्यवसाय वृद्धि विस्तार, आधुनिकीकरण, विशिष्टीकरण, विविधीकरण जक मखु, मान मर्यादा व ख्याति प्राप्त व्यापारी वा व्यवसायी जुइत ताःलाइ। पेशागत जीवनय् थःगु पेशा, थःगु लजगाःप्रति निष्ठा, इमानदारिता व लगनशीलता क्यनाः सक्रिय जुइ फत धाःसा नाम, दाम व सफलता दक्वं चूलाइ। गुंकी पुरस्कार सिबय् नं सन्तुष्टियुक्त जुइ फइ। न्ह्याबलें न्ह्यागुगु थासय् नं थज्याःपिं मनूतय्गु माग जुइ। थौंया हलिमय् सक्रिय जीवनशैली त्वःताः निष्क्रिय व आरामदायी जीवनशैली न्हाला कायेगु प्रवृत्ति बढे जुयाच्वंगु दु। उकिं यानाः हे ब्लड प्रेसर, सुगर, मुटुरोग, अले प्यारालाइसिस थेंज्याःगु रोग ब्वलना वःगु निश्चित रूपं खः धायेथाय् दु। निष्क्रिय जीवनशैली न्हाला काइपिं विद्यार्थी भविष्यया कर्णधार जुइ हे फइ मखु। व्यवसायी, व्यापारी सफल जुइ फइ मखु। लजगाः याइपिं सफलताया च्वकाय् थ्यनी मखु। थ्व हलिमय् दुगु दक्व आश्चर्यत मनूतय्गु परिश्रम, मेहनत व सक्रियताया लिच्वः खः। ताजमहल, बेबिलोनियाया बगैँचा, चाइनाया ग्रेट वाल, प्रविधि व सञ्चारया विकास मनूतय्गु सक्रियताया अनुपम उदाहरण मखुसा छु ले? धायेगु हे खःसा सक्रियता भगवान खः, ज्या असली पुजा खः। अबिर, स्वां, जाकि, आख्यः छायाः जक भगवान खुसि जुइगु अवश्य मखु। 3 करोड जनता मदुगु देशय् 33 करोड द्यः दु धाइ। करोडौं मनूतय्सं छाःगु जाकि, स्वां, सिन्हः, ध्यबां भगवान खुसि जुइगु सुनां खंगु दु? बरु द्यः मरु धाइपिं, द्यः मानय् मयाइपिं देय्त हे सम्पन्न, सक्षम व विकास जुयाच्वंगु खने दु। अथे जूसा छु यायेगु ले? झासँ, थःथःगु थासं सक्रिय जुयाः ज्या यायेत, ज्यायात पुजा यायेनु, कर्मयात भगवान नालेनु, कर्तव्ययात जाकि, सक्रिययात स्वां, सामाजिक रूपान्तरणयात अबिर नालाः देश समाजया लागि पलाः न्ह्याकेनु। कर्तव्यया ज्ञान यज्ञ यायेनु, उन्नतिया कोटि होम यायेनु, सकारात्मक सोचाइया सप्ताह नवाः यायेनु। अले स्वयेनु भगवानं नं झीत साथ बी कि मबी। आखिर मनूतय्‌गु छप्वाः जक म्हुतु, निपा ल्हाः व निपा तुति ब्यूगु ला कम नं कम खँ ला, बरु डबल ज्या या, अले डबल न्ह्यानानु। थ्व हे सन्देश ब्यूगु खः धकाः थुइके फइ कि मफइ? थौं हे छकः बिचाः यानादिसँ।